नमस्ते प्रणाम। हम समार राजपूत BR04 भोजपुरिया जवान चैनल में आप सबके स्वागत बा। बात कर रहा बानी हम पावर स्टार पवन सिंह के बारे में। जी हाँ, हुए पावर स्टार पवन सिंह जरा के भोजपुरी इंडस्ट्री के बेताज बादशाह कहल जाला, जेकर गायकी के पूरा दुनिया दीवाना बा। जे डंका के चोट पे अपन हर बात रखला, ओकरे नाम है पावर स्टार पवन सिंह। चलिए उनका पे हम बात करत तनी। काल के डेट में उनकर एगो वीडियो आयल है, वीडियो वायरल हो रहा बा। पर्सनल उनका वीडियो ना आयल देवमुंगा मंदिर में गए ना पूजा करे, काराकाट लोकसभा क्षेत्र में पड़ेला। वहाँ से वो अपन पूजा अर्चना करके शुरुआती चुनाव के बिल्कुल फूक दिले बड़न। चलिए है देखल जाओ हमने के थोड़ा सा वीडियो उनकर, फिर एक बाद चर्चा हुई। यानी सूर्य मंदिर में पहुंच चुके हैं। देखिए पवन सिंह का ये अद्भुत। आइए आगे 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 आइए। का कहम रहुआ लोग वीडियो देख के, का कहम निर्दलीय प्रत्याशी जब काराकाट में उतरल बा तो हतना हुजूम लागल बा, हतना पवन भैया के जयकार लागता। अगर पार्टी से आ रहा तब का हुई? तब तो विरोधी पार्टी लोग के तब का कहीं अपना भाषा में रहुआ लोग समझते बानी का कहल जाला। हाँ, हतना भीड़ बा। आ देखी कितना अगला शांति टाइप से चल रहा बा। ये देखी थोड़ा सा रहुआ लोग न्यूज पर देख ले नू, ये पावर स्टार पवन सिंह के रुतबा। यही पे एगो राजा राम सिंह स्टेटमेंट दिले रहन। उनकर हम वीडियो नहीं देखावे के चाहत, काहे कि आलतू फालतू बयान हम ना देखावे के चाहिए। लेकिन कहले रहन शॉर्टकट में बता देते नहीं। नचनिया बोजनिया अब कतना असर छोड़ी काराकाट लोकसभा चुनाव में, काराकाट लोकसभा क्षेत्र में, वो तो अब काउंटिंग के दिन ही बुझाई। राजा राम सिंह जी माले प्रत्याशी इंडिया गठबंधन RJD से, तो उस समय बताई बाकी पावर स्टार के काफिले जो दिख रहा बानू। देखिए काफी हंगामा हो गया है मंदिर में। काफिला रुपया दे के बोलावल ना हो, काफिला पवन सिंह के चाहे वाला लोग के है। गरज गईल इतना तो अभी काफिला हम ना देखनी है काराकाट लोकसभा क्षेत्र से केहू के। लेकिन ये दिखल नू पवन सिंह के उतरते उतरते काराकाट में पहुंचते पहुंचते कतना भीड़ हो गए। बनावे में समय लगल, मुंह से खाली अलर बलर बोल देला से होला। बाकी पवन सिंह जिंदाबाद थे, जिंदाबाद हैं और जिंदाबाद रहेंगे, कोई रोक नहीं सकता है।